व्लॉग्स में। तो आज हमन आए हवन संगवारी हो श्याम टाकीज, और श्याम टाकीज में यहाँ लगे हवे संगवारी हो तहीं बनबे मोर दुल्हनिया के कटआउट। देखा एदे पीछे में धूप के वजह से बहुत ज्यादा चमकत हवे संगवारी हो। तो चलो आप मन ला मैं बैक कैमरा से दिखलाथों संगवारी हो। अभी हमन श्याम टाकीज में हवन और यहाँ पर सब एदे बालकनी है और एती बर हवे संगवारी हो एदे कटआउट, आप मन ला दिखलाथन एदे, जो 30 फीट के हरे कहात हवे संगवारी हो, और 19 जनवरी के होवत हवे मूवी ह रिलीज और श्याम टाकीज में तहीं बनबे मोर दुल्हनिया संगवारी हो। निर्माता निर्देशक नीरा वर्मा हरे, छत्तीसगढ़िया फिल्म हरे संगवारी हो। 19 जनवरी के होने वाला हवे संगवारी हो। अभी अवैया 19 जनवरी को हवे पिक्चर ह रिलीज संगवारी हो। तो आवा आप मन देखा और अनिकृति दीदी के तहीं बनबे मोर दुल्हनिया देखा संगवारी हो, कैसे एकदम दुल्हनिया के रूप में यहाँ पास हवे। आप मन ला पूरा पीछे हट के दिखावत हवं मैं हा। 30 फीट के हे संगवारी हो एहा, और एमा जतेक झन एमा काम करे हवे, ओमा जितना भी पूरा स्टार कास्ट सब झन हवे, ओमन में मैं यहाँ पास नाम भी दे गे हे। आप मन ला दिखलाथन एदे। आप मन वीडियो रोक के आप मन हा नाम ला एक बार पढ़ लू संगवारी हो। एदे छत्तीसगढ़िया फिल्म तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो अवैया 19 तारीख के आप जम्मो झन ला झारा झारा नेवता हवे संगवारी हो श्याम टाकीज म रायपुर वाले मन ला। अनिकृति चौहान दीदी के ह 22 के बाद म 2024 म सीधा जनवरी में अभी ओकर मूवी आइस हवे संगवारी हो। और यहाँ पर भैया भी अभी व्लॉग शूट करत हवे। और देखू 19 जनवरी के आही संगवारी हो मूवी ह। और हमन अभी हवन श्याम टाकीज म, और 19 तारीख को तको हमन श्याम टाकीज म आबो संगवारी हो, जब रिलीज होही तब जाके। और एमा पूरा एक से एक एकदम कलाकार हवे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के सुपर हिट हिट कलाकार मन ह। तो चलो आप मन ला हमन पोस्टर ला दिखलाथन संगवारी हो, और आप मन बने रहा हमर मन के वीडियो में। तो देखो संगवारी हो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। त यहाँ पर दिलेश साहू ह, देखा संगवारी हो, कतना बड़े एकदम सस्पेंसफुल एकदम ये मूवी ह हवय, जेन म जतेक एकदम बड़े बड़े हीरो हीरोइन मन हवय। एदे पुष्पेन दादा हवय, एती बर कचरा बोदरा मन हवय, हेमा दीदी हवय, ऐसे बहुत झने हवय संगवारी हो, जेन म बहुत ज्यादा ही एकदम मूवी ला देखे में एकदम मजा आ जाही। तो एदे और एक ठो पोस्टर लगे हे, ए हरे सेकंड गेट, आप मन ला दिखलाथन। एदे संगवारी हो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। देखो संगवारी हो, ए हवे एकदम मस्त छोटे से 6-7 फीट के हवे ए वाला कटआउट ह, तहीं बनबे मोर दुल्हनिया के संगवारी हो। और यहाँ पर हवे दिलेश साहू जी ह, जे एकदम हथौड़ा लेके घूमत हवे संगवारी हो, आप मन ला दिखलाथन। ए हरे दिलेश भैया। तो देखो संगवारी हो, यहाँ पर सब एदे दिलेश भैया ह हथौड़ा लेके घूमत हवे पूरा गली गली संगवारी हो। आप मन ला इसने आप मन ला दिखी मूवी में तको, तो आप मन आवा संगवारी हो, काबर हथौड़ा धर के घूमत हवे, त दुल्हनिया ह तो फ्री में नहीं मिले संगवारी हो, रियल में रहे या मूवी में, लेकिन दुल्हनिया ला पाए के लिए देखो दिलेश भैया ह कैसन एकदम बड़े बड़े हथौड़ा धर के घूमत हवे। तो काबर घूमत हवे ओला मूवी में देखबो संगवारी हो। आपो मन आवा 19 जनवरी के अपन अपन नजदीकी सिनेमा घर मा, और 19 जनवरी के आप मन देखा संगवारी हो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। हाँ बे संगवारी हो, एदे टिकट घर, और जहाँ आप मन आके आप मन ह कटवाहू संगवारी हो, तहीं बनबे मोर दुल्हनिया के टिकट। और आवा संगवारी हो, और अभी से आप मन टिकट आप मन ऑनलाइन अभी बुक कर सकथव, और नहीं तो फिर अभी से आप मन खरीद के रख सकथव संगवारी हो।